या तुझी भुल है मौला दाद को बाराम खान तव्हां का पलांद वठण लाइ तव्हांजी भेण के बदनाम कंदो। बाराम खान तो सामने मता सिर ॾियण जाने तो ऐं तव्हां उन मोतबर शख्स ते इल्जाम पियाणो। अफ़सोस मूंखे अफ़सोस आहे रुस्तम त तूं बहराम जहिड़े हिकु शातिर माण्हूअ ते इतबार थो करे। बहराम तो जहिड़े अनड़ीअ माण्हूअ खे पंहिंजी आंगुरियुनि ते नचाइण उहो बि ॼाणींदो आहे। जॾहिं न बाराम खान मूंखे धोखो ॾिनो न त तव्हांखे मिंट में अहिड़ो कोन कंदुमि। तूं इहो न सोच त असां तोसां हमदर्दी लाइ त आया आहियूं। तूं ऐं बहराम पाण में विढ़ो मरो वञो असांजो छा। असां इहो नथा चाहियूं त तुंहिंजी नातानी जे करे बदनामी जो कांगर असां पिछीअ में पए। दोस्तों मां चवां थो ज़िद छॾ ऐं असां सां गॾु हल ऐं अधी कयो था गॾिजी असां अमल कर। पोइ तूं ॼाण तुंहिंजो दुश्मन जंहिं शख़्स मां भरोसो करे मां साम उन जे हवाले कया आहिनि। हाणे उन शख़्स मथां शक करे मां साम उतां कोन कढंदुसि। मौला दाद ही रुस्तम खान जे करे तव्हांजे इज़त मथां का दाग लॻे न ही रुस्तम खान जो सीनो हूंदो ऐं तुंहिंजी गोली। बाक़ी तड़को पहिरियों ये कपड़ा न ला मौला दाद। बकवास बंद कर रुस्तमा। हिकु ॾींहुं तव्हां साम वठी उनजे दर ते पहुता आहियो। ॿिए ॾींहुं उन बहराम तोखे बेवकूफ़ बणाए पुलिस जो ज़ोर ॾियण आहे। तव्हांखे उतां तड़े कढी इहा खे पंहिंजे दर ते राह छॾियो। इन मां बि तूं बहराम जी चालुनि खे नथो समझी सघी। गैरती पुट्रा बस मौला दाद बस। जंहिं मूंखे पनाह ॾिनो मां पंहिंजे उन मोहसिन मथां इल्ज़ाम तराशी बर्दाश्त कोन कंदुमि। राणी मूं जंहिं दर ते छॾी आहे न उहा उते ई रहंदी। सलाह ॾियण जी वॾी महिरबानी। हाणे तूं वञी थो सघीं। तोखां कोन पुछंदुसि। दिल त चए थी सीने वटि भाग भला आहे तुंहिंजा जो अता वॾे मूंखे रोके छॾियो आहे तॾहिं तोखे ज़िंदा छॾियो। पर यादि रखजांइ रुस्तम जंहिं ॾींहुं बि तुंहिंजे करे असां मथां बदनामीअ जो दाग लॻो न त उन ॾींहुं तुंहिंजे जिस्म खे कफन ॾियण जे क़ाबिल न कोन छॾींदुसि। कफन ॾियण जे तुंहिंजे इन जिस्म में एतिरो त बारूद भरंदुसि एतिरो त बारूद भरींदुसि जो तुंहिंजो जिस्म ज़र्रो ज़र्रो थी हवा में उॾामजी। कफन कंहिंखे नसीब थींदो या कंहिंखे न इहो त वक़्तु बि ॿुधाईंदो। पर हिकु ॻाल्हि यादि रख रुस्तम खान ना गए बच उन जे ज़ाहिर को बच।